मैं मानत हंव, वो मन गलती करे हे, फेर हमन कोन मार से तोला खंती गोदी में लेगथन, कोन मार से हमन तोला खेती किसानी काम करवाथन? बने खुशी खुशी त हाबस का? देख वो काजल, जोड़ी जांवर एके बार बनथे वो। मैं ह कुछु नइ जानंव वो, मैं जात हंव अपन बाबू घर। घुचा तोर बेग ला, भीग ओती। अरे मुड़वा, मोर जतना कुबत रिहिस ना, मैं तो डौकी ल समझा डरे हंव। अब ते जान अउ तोर बाई जाने। तहूँ ला जाने, तहूँ जा ओकरे सन। कम से कम पीटे काटे ले मुक्ति मिलही रोगहा। अरे डोले, मोर साथ जाबे कि नइ जास? नहीं, मैं पापा तन रहूं। अरे डोले, जाबे तोर मम्मी के साथ। ते ह जानत हस काजल, मैं तोर से कतना मया पीरित करथंव वो। तभो ते अइसे काबर करत हस? ए ह सब बोले गोठियाय के हरे गा, मया ले पेट नइ भरे। जिद ल छोड़ दे वो काजल, अतना घलो घेक्खरपन का काम के बता ना। चल रे डोले। त लइका ल कपड़ा लत्ता पहिना दे वो, इसने नंगरा लेगत हस। ते ह अपन चिंता कर, अब घेरी बेरी फोन नइ लगाना हे, मिले सिले बर नइ आना हे, बता। अब्बड़ गोड़ हाथ खजवात हे, काकर घर झगरा करवाओ। मोर नाम हे गजरा, अउ मैं कराथंव घर घर झगरा। ए मुड़वा के दाई ह मोला भारी ताना मारथे, मोर बहू फलानी हे, मोर बहू ढेकानी हे। आज ओकरे घर चलथंव। आथंव वो काजल, तुंहर घर झगरा करवाए बर। कइसे वो तुंहर गांव काकर घर झगरा करवाना होही, मोला बुला लूहू ना। अरे हगरी टोला म रथंव मैं। अई, आगेस वो बजार ले। भारी काम हो जाथे वो तहूँ ला बेटा बहू वाले होके। कइसे करबे, करे लागथे। घर के काम ह घलोक अब्बड़ हो जाथे वो, कतना ल करही बिचारी बहू ह। हाँ, सरपंच के बहू सन घूमत घूमत गोड़ हाथ घलोक पिरा जात होही। मोर नाम हे गजरा, अउ मैं कराथंव घर घर झगरा। कइसे तुमन ला घेरी बेरी बोले लगही गा? वीडियो लाइक कर दो इसी के। हैं? रांध डरेस वो काजल? नइ रांधेंव वो काकी, एदे पानी कांजी ल भरहूं, तहां रांधहूं। तहूं ला अब्बड़ काम बूता हो जाथे वो, त तोर सास ह तोर सन काम करे नइ लगतिस वो। वहू ला तो खेत खार ले उसरे नहीं, कइसे करही? काला खेत खार जाथे, वो दिन भर धमतरीन घर ओंड़ दे रथे। ओतना घलोक जादा काम नइ रहय वो काकी, कर डरथंव अकेल्ला में ह। ले जावत हंव वो, आगी ल सिपचाय लागही। ए दई, अब्बड़ काम हो जाथे वो काजल तोला, अतना सुखियार घर ले आ हस ते हो, इहां आके फंस गेस। वाह, सुखियार घर ले आ हन ते का होगे काकी? वंचत काम बूता करत रहेन का वो? बइठे बइठे पीबे ना त समुद्र के पानी घलोक अटा जाथे वो। अब तुही मन जानहू दई, हमन पढ़े लिखे नइ अन। मोर नाम हे गजरा, अउ मैं ह कराथंव घर घर झगरा। कइसे वो दीदी भैया हो, वीडियो में बने रहू गा। आगू भारी मजा आही, अभी त लड़ई झगड़ा करवाहूं मैं ह। तुमन काबर अतिक चिंता करत हो? लाइक के बटन दबा दे करो गा, पइसा कौड़ी कहाँ लागथे ओमे। एक ठन सिगरेट बात ला जानथस का वो काजल? ओला सिगरेट नइ कहय वो, सीक्रेट कथे, सीक्रेट। हाँ, वही सिगरेट। बतात हंव ना, ते सुनबे ना, तोर माथा घूम जही। ए ठेकला मन ह तुंहर घर शादी के बात करे ल गे रिहिस त कतका खेत खार बता रिहिस ए मन ह? 20 एकड़ खेत हे अउ डबल मंजिल घर हे कहे रिहिस वो। त कहाँ हे ओकर दू मंजिल के घर ह अउ 20 एकड़ खेत? शादी बिहाव में अब्बड़ खर्चा होइस वो, तेकर सेती बेचिस गौंटिया कर। का निपोर ले अब्बड़ खर्चा होही? 10 घर के आदमी मन ल बने ढंग से मांदी नइ खवा हे। इकर घर 20 एकड़ कहाँ ल खेत पाबे ते ह? एमन सपना म घलोक नइ बना सके डबल मंजिल घर ल। मैं ह तोर जगह रहितेंव ना वो काजल, मैं लात मार के जातेंव घर ल। आही तहन पूछबे तोर डौका ल, अगर मैं झूठ बोलत हंव त। धरती दाई कसम वो, मुंडी करके घुमाबे मोला गांव भर में। ए गा टूरा के ददा। ले ना वो, आहूं तहन बहार दुहूं, बाबू बोलावत हे खेत में, अब्बड़ चिल्लाही। मैं तोला बहारे वारे नइ कहत हंव, तोर से अर्जेंट काम हे। ले जल्दी बता। तोला सुनना हे ना, चुपचाप खटिया में बइठे लागही, अउ नइ सुन सकस ना त मैं जात हंव अपन बाबू घर। तिही दुर्गा तिही काली हस वो, फेर मोला जावन दे, ओ तरफ खेत में यमराज ह बइठे हे। भारी डर हे ना तोला तोर दाई के, अउ तुमन अतना बड़े गलती करे हो, ओकर डर नइ हे। ते ह अंताक्षरी मत खेल वो मोर सन, मैं जात हंव, आहूं तहन बात करहूं। मैं ह तोर आए के पहिली चल दे रहूं, लेके झन आबे ते हो। सही कहत रहिस गजरा भौजी ह, ये मतलब मोर कोई चिंता फिकर नइ हे, मोला इहां ले जाना ही ठीक रही। मैं कभू नइ आंव अइसे जुठर्रा मन घर अब। डोले, अरे डोले, कहाँ हस रे? काय वो? ते कइसे नंगरा घूमत हस रे? कपड़ा ओन्हा नइ हे का तोर बर? पहिरे रहेंव वो, बोरिंग कर मेचका पकड़त रहेंव, तहन चिखला म सनइस कुर्ता तहन फेंक देंव। दिन भर में 10 ठन कपड़ा बदलथस रे टूरा, तोर कपड़ा मन ला धोवत बइठे रहूं का मैं? मैं ह तो पापा ल कपड़ा धोवत देखथंव वो, ते कइसे लबारी मारथस? जा तो रे, पेटी म नवा कपड़ा रखा हे, निकाल के पहिन लेबे। काबर वो, हमन कहूं जात हन का? हाँ, तोर नाना घर जाबो। कइसन घेरी बेरी ममा घर जाथस वो? ओ दिन तो आहस। तोला मोर साथ जाना हे त चल, मोला कोई शौक नइ तोला लेगे के, इंचे झपात रहिते। ए माँ ह पापा ल बिना बताए ममा घर जात हे, जाके पापा ल बतात हंव। कइसे हो भौजी, अभी ले तुंहर बासी भात नइ आए हे वो? कइसे करबे वो, घर में अब्बड़ काम बूता हो जाथे, आतेच होही। अई कइसन काम बूता बढ़ गे रे एक साल में। अभी तो बहू हरे का नवा नवहरी आइस त कइसन झप झप रांध गढ़ के भेज डरे। देखियो जी संगवारी हो, इसने मन करवाथे लड़ई झगड़ा घर में। अपन डउका सन तो दिन रात लड़ई झगड़ा करे रथे, अउ हमन बने बने हन तिहां नजर गड़ा के रखे हे। वीडियो में बने रहू संगवारी हो, मजा आत होही त लाइक कर दुहू, अउ नवा देखत हो त सब्सक्राइब तो कर दुहू गा। अई तोर नाती कइसे वो कुकुर माकर सन हफरत आत वो? का हो गे डोले? कुकुर माकर डिपकी साले हाथे हफरत भोकरत आत हस ते। घर ले छोड़ के भागत हे। अरे टूरा, इहाँ जनौला चलत का रे? बने बताबे तब समझ में आही। माँ अपन कपड़ा ओन्हा ल जोरत वो, मामा घर जाए बर जल्दी चल। अभी हमर बहू बने हे दई, अइसे कि नकटी के बड़ई मानत रहे हो। जात रे देख रे, का हो गे रे? कइसे रे टूरा, तैं हत नी पदोत रहेस ना? तोला कहीं लागथे कि नहीं लागे गा पापा? हमर माँ ला कोन पदो दलही गा? चुप न रे दुखाई, बिना मतलब के हंसत रहत। अरे टूरा, टूरी के चुंदी ल हपाटत लाबे रे खेत में, दू चार दिन कमाही ना खेत में, रेगड़ा मुरई जर जही ओकर। यहाँ काय दई, दू दिन लगे न चार दिन बवाल करतेच रथे घर में। अरे टूरा, सब ओकर कपड़ा ओन्हा ल जोर देबे, अउ सोसन भर रही गही अपन मइके में, मत लाबे। दिमाग खराब कर देथे। कइसे रे, ते तोर माँ ला त कुछु त नहीं बोल देस? तुंहर मन के लड़ई झगड़ा मोला काबर पचात हो गा? बड़ा तकलीफ हे रे डोले, दाई कोती बोलबे त बाई ह गुस्साथे, अउ बाई तरफ बोलबे त दाई ह गुस्साथे। तुंहर मन के तती नोहे गा, अउ कचलक चती ले कचलक चती। माँ दिन भर ओकरे तन गोतियात रथे। अबे ओकर नाम कचरा नोहे, गजरा हरे। बने नाम दिहेस रे डोले, कचरा ल कम थोड़ी ने गजरा ह। कइसे सुनसान लागथे रे? भाग गे का तोर दाई ह घर ले? कहाँ चल दिस हे टूरा हा? झपान दिन जे हमला का हे? देख रे डोले, तोर दाई के नाम ले मुसीबत आ गे। वाह रे रेमटा टूरा, अपन ददा ल बला ल गे रेहेस का तें? कहाँ जाथस वो काजल? मैत्री गार्डन देखे जात हों गा, भिलाई। दिमाग खराब। तें ह तो ममा घर जाहूं काहत लेस का वो? कइसे मैत्री गार्डन जात हस त? चुप ना रे डोले, अउ तें चूल्हा म लकड़ी डारत हस। का होगे वो काजल? अइसने कोई अपन घर ल छोड़ के जाथे का? का सोचही अड़ोसी पड़ोसी मन हमर मन के बारे में? भारी चिंता फिकर हाबे गा तुमन ला अड़ोसी पड़ोसी के। वो दिन कहाँ रहिस चिंता फिकर ह, जब तुमन मंगनी के बात करे ल गे रहेव? का कथस वो काजल, मोला तो कुछु समझ में नहीं आथे। लबरा मन ला कुछु समझ में नहीं आय गा। देख वो काजल, तोला अपन दाई ददा घर जाना हे ते खुशी खुशी जा, दू चार दिन रहि ले फिर आ लेबो, ओमे का तकलीफ वाली बात हे? फिर ते कोई ले झूठर्रा लबरा कबे ठीक नोहे भाई। भारी तुमन हरिश्चंद्र के नाती हरो ना। ए वो माँ, मोर बाबू ल कुतू मत कते हैं। वाह रे हगरा कहीं के, नान चन टूरा हरस। हफ्ता से अगर तुला धोन नहीं आय, मोला डरवाथस रे, का कर लेबे? त ते धोथस त वो मोर तुला ला, मोर पापा धोथे। चुप न रे डोले, मैं धों या तोर माँ धोए बे, एके बराबर हरे। ए वो काजल, चल ना भीतरी कोती, दाई आ जही त फिर अउ गड़बड़ हो जही। त कइसे तोर दाई ल मैं डराथों का? गलती करे सुने लगही वहू ला। तुमन गा सबो कोई दाई ददा लइका सब लबरा झूठर्रा हो। बइठे बइठे खाथस तेकर हरे नोनी, दू चार दिन खेत जाबे ना सब रेगड़ा मुरई जर जही तोर। हाँ, तुंहर घर हाबे ना 20 एकड़ खेत अउ डबल मंजिल घर। अई, कोन कह दिस दई तोला? हमर घर डबल मंजिल घर अउ 20 एकड़ खेत हे इसी के? अरे तोर बेटा खड़े वो, पूछ लेना। घर देखे ला आइस त का बोले रिहिस तेला? कइसे रे मुड़वा? टूरी बोलत हे सही हरे का? हाँ वो दाई सही हरे, हमन बोले रहे हमर घर डबल मंजिल घर हे अउ 20 एकड़ खेत हे इसी के, लेकिन ओला मैं नहीं बोले रहे हूँ, वो साले छेरकू बोले रिहिसे। हत रे गड़ौना कहीं के, तुमन ला कुछ लागथे कि नहीं लागे रे? मैं मानत हूँ वो मन गलती करे हे, फेर हमन कोन मार से तोला खंती गोदी में लेगथन, कोन मार से हमन तोला खेती किसानी काम करवाथन? बने खुशी खुशी त हाबस का? देख वो काजल, जोड़ी जांगर एके बार बनथे वो। मैं ह कुछु नहीं जानव वो, मैं जात हूँ अपन बाबू घर। घुचा तोर बेग ला, भी कोती। अरे मुड़वा, मोर जतना कुबत रिहिस ना, मैं तोर डौकी ल समझा डरे हूँ। अब ते जान अउ तोर बाई जाने। तहूँ ला जाने, तहूँ जा ओकरे सन। कम से कम किटिर काटर ले मुक्ति मिलही रोगहा ह। अरे डोले, मोर साथ जाबे कि नहीं जास? नहीं, मैं पापा तन रहूँ। अरे डोले, जाबे तोर मम्मी के साथ। ते ह जानत हस काजल, मैं तोर से कतना मया पीरित करथों वो, तभो ले तइसे काबर करत हस? ए ह सब बोले गोठियाए करे गा, मया ले पेट नहीं भरे। जिद ल छोड़ दे वो काजल, अतना घलो घेक्खरपन का काम के बता ना। चल रे डोले। त लइका ल कपड़ा लत्ता पहिना देबो, इसने नंगरा लेगत हस। ते ह अपन चिंता कर, अब घेरी बेरी फोन नहीं लगाना है, मिले से लेबर नहीं आना है, बता दे मैं पहली ले। मोर मया ला छोड़ के कहाँ जावत हस, काली के बस में फेर आ जबे। चुप न मुड़वा, मैं तो कुछ झूठ लबारी में अब नहीं आने वाले। सतरंगी रे, हमला ते छोड़े लबरा जान के। संसो करथों मैं अबड़, मया करथों मैं तोर संग, तभो ले जाथस लबरा मान के। सतरंगी रे, काबर ते जाथस लबरा जान के। भारी सर्दी होगे गा। रोवत ले साले गला सुखा गे, भूख लगे चालू होगे। ए दाई, बासी हाबे का वो? निकाल तो। मैं ह जानत हूँ जी, ए कमाल ला कोन करत हे। ओकर दाई बहिनी के जय करो मैं ह। ओकर खाना पीना सब्बो हराम कर दूँ, देखत तो रहू। कइसे गा संगवारी हो, कमेंट करके बताहू, तुमन मोर जगह रहते हो त का करते हो? लाइक करे बर तो झन भुलाए करो गा, कोन जनी पइसा कौड़ी लागतिस त कइसे करते होते। अउ नवा सगा मन ह सब्सक्राइब कर दू भाई। ले मैं बासी खा के आत हूँ, कोनो कोती मत जाहू। चुप ना बे साले, रोज बर पैदा होस करे ते। अब बता का होगे? तोर भौजी ह घर ला छोड़ के चल दिस। वो तो होना चाहिए रे बेटा। माँ कसम, कब रे? आज तो हरे बे, बिहनिया कुन गिस हे अउ टूरा ल घलोक लेग गे संग में। तिही कुछ गलती करे होबे रे साले मुड़वा। तोर दाई कसम रे भाई, मैं कुछ गलती नहीं करे हों रे। वाह रे साले, त मोर दाई कसम काबर खावत हस तें? अरे काकरो संग झगरा नहीं होहे जी, वो हमर गांव के चलवंती हे ना, का नाम ओकर, झगरा कंपनी। गजरा भौजी ल कहत हस का जी? भारी जानथस रे पतालू ओकर बारे में तें। ए गजरा भौजी ह सड़सड़हा के बाई हरे का रे? हाँ, ओकरे बाई हरे। दिन रात झगड़ा करथे अपन घर वाला सन। पूरा गांव भर में आतंक हे भाई ओकर। मतलब ओला मजा चखाए लगही। अरे ते बोल ना रे ठेकला भाई, ओकर चुंदी ल हपाटत हपाटत तोर कर लाहूं। भारी ताकत हे रे बेटा पतालू तोर कर। आज ले एको ठो मच्छर मारे हस रे? बड़ा हे साले, चुंदी ल हपाटत लाही। चलो रे, आज ले हमर चालू होगे मिशन, गजरा ला करबो कचरा। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, ये हमर ठेकला के बिहाव के अंतर्गत तीसरा कड़ी रहिस हे। एकर चौथा अउ अंतिम भाग घलोक आही। अंतिम भाग में आप मन देखो संगवारी हो कि हमन गजरा भौजी के सच्चाई ला पूरा गांव वाले मन के सामने कैसे रखथन। जम्मो संगवारी मन से हाथ जोड़ के निवेदन हे कि आप मन ला अगर हमर वीडियो पसंद आत हे त वीडियो लाइक करे बर झन भुलाओ भाई, काबर कि एमे पैसा कौड़ी त लागे नहीं जी। अउ नवा संगवारी मन देखत हो तो चैनल ला सब्सक्राइब तो घलोक कर दूगा। अरे घंटी ल दबाए बर तो झन भुलाहू गा, तभे सबले पहली तुही मन ला दिखही हमर चौथा भाग ह। वीडियो ल पूरा देखे बर धन्यवाद संगवारी हो, जय जोहार।